प्रजापते त्वानिपक्ष्वालयदिष्वालावेदिरस्ते दिष्वाला बृहस्तभवेदिरस्ते ईशूर्षेण स्नापयामि मूलेन शुद्धोदकेन स्नापयामि ಹುಡುಗನ ಮಾವನ ಒಟ್ಟ ಬಿಡಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬಿಡುತ್ತೆ आपो वा इदमादं दलितमेवात प्रजापतिरेकः पुष्परकन्ये तमवता तस्यात्तर्मणशिकाद इदगं द्विजयीमते नारीकेळेन स्नापयामि मूलेन शुद्धोदकेन स्नापयामि पवित्रं ते ब्रह्मणस्पते पगुर्रातानि पर्येति विश्वदा तप्तनोर्ददा स्मृते शुदा इद्दतशमाशता आम्लोदकेन स्नापयामि मूलेन शुद्धोदकेन स्नापयामि अभ्यञ्जनामभ्यञ्जनाता भागवैना प्रीणाते सुगन्धतेजेन स्नापयामि मूलेन शुद्धोदकेन स्नापयामि अन्नं ब्रह्मेति वेदना अन्नादिव कल्वाणि भूतानि जायन्ते अन्नेन जातानि जीवन्ते अन्नं प्रञ्जवन्तेति परमाणेन स्नापयामि मूलेन शुद्धोदकेन स्नापयामि